अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, अमीन फिटनेस में आपका स्वागत है। आज हम जा रहे वाटरफॉल पे और मोइन शेख को काफ़ी अरसे से उन्होंने कहा था कि उनको घूमने जाना है, क्योंकि काफ़ी जिम कर कर के वो कंटाल चुके थे और डाइट पे भी है। वो 1 साल उनको होने को आया है डाइट के लिए। ये देखिए फ्रेंड्स, जो वाटरफॉल है ये आपको मैं यहाँ से दिखा रहा हूँ जूम करके। ये देखिए फ्रेंड्स, ये वाटरफॉल है। अभी हम यहाँ से निकले हैं घर से और काफ़ी अच्छा व्यू है यहाँ का। ये देखिए वहाँ पे जाना है। मोबाइल साथ में नासिक के तो आप जानते ही होंगे फ्रेंड्स। Through the highways till my shadow turns to sun rays, and on we'll go through the wastelands, through the highways, and ये यहाँ का व्यू है। गाइस, आज हम यहाँ पर पूरी के यहाँ से आगे चलते जाना है। तो वहाँ पर वो पहाड़ी पे झरना है। तो फाइक भाई, शादान भाई आगे ही निकल गए। ये देखिए फ्रेंड्स, हम अभी वाटरफॉल के करीब पहुँच चुके हैं। ये अभी ऊपर जाना है पहाड़ी के ऊपर। ये देखिए फ्रेंड्स, ये अभी ऊपर जाना है। आप वीडियो में बने रहिए। आप ये देखिए फ्रेंड्स, हाँ इतना है कि आपको लोनावला जाने की ज़रूरत नहीं है। यहाँ से पानी आ रहा है यहाँ पे। सर खुद ही मारू क्या? ये देखिए फ्रेंड्स, फुल एंटरटेनमेंट चल रहा है यहाँ पे। ज़्यादा पानी नहीं है, कम है। ये देखिए काफ़ी अच्छा व्यू है। ये देखिए फ्रेंड्स, कितना अच्छा व्यू है यहाँ का। वो देखिए वहाँ से वाटर आ रहा है, फॉल होके वाटरफॉल।
ये देखिए फ्रेंड्स, लगभग हम पहुंच चुके हैं अभी महापोली वाटरफॉल। ये देखिए फ्रेंड्स, ये देखिए फ्रेंड्स, एंजॉय कर रहे हैं हम। मजा आ रहा है अमित भाई। तो देख कितना भारी आ रहा है। खाली बैठ के मजा है। जा भी इसके बाद शादान, कैसा लग रहा है आपको? बहुत हमें मजा आ रहा है। यहाँ पे झरने पे आए हम, ऐसा लगता है कि नौनौला है। और बहुत बहुत शुक्रिया अमित भाई आपका। ये देखिए फ्रेंड्स, Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leaving us. Love is all we'll ever trust. Yeah. No, I don't wanna waste what's left. And on we'll go. Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And पोज दो मोइन, पोज। we'll go. Through the हाँ, बैठ wastelands, के। through the highways, and on we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go. Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go. Through the wastelands, through the highways, and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon. चिल्लाओ चिल्लाओ। We'll go. मोइन शेख के सर पे काफी दिमाग पे असर पड़ा है फ्रेंड्स, जो बहुत टाइम से घूमने नहीं गए थे। ये देखिए फ्रेंड्स, जब कंटाल गए थे वो डाइट करके। ये देखिए फ्रेंड्स, शादान नाश्ता करके भी देखिए, Through the wastelands, through the highways. बहुत कंटाल गए थे ये भी जिम में फ्रेंड्स। रोज रोज सुबह शाम को कोचिंग करना आसान काम नहीं है फ्रेंड्स। ये देखिए पुशअप्स मारते हुए, ये देखिए फ्रेंड्स। शादान, टी शर्ट उतारना।
दोनों साथ में। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna मारो waste फ्रंट डबल बाइसेप। the storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. ऑप्शनल जगह पे